बड़ा कम एज में बियाह भइल बा। पागल को देबे काहे हेबे। लड़की के बियाह भइल बा, कम एज में बियाह हो जाला। अगर प्रेम ना होखे तो लड़की फांसी लगावे पर बेचैन हो जाली सब। लड़को कहले सकिना बियाह करीबो हो लड़की से तो जहर खा के मर जाई। बाकी लड़की कितना सुंदर बिया व्यवहार के कि थावे वाली माई से कहती है, प्रभु जी से कहती है, का कहती है, वह कहती है जौन रुआ भिखारी भी बजा दे। एकदम भाव दियो हीरोइन बन के। तैयारी में रहो एकदम हीरोइन बन के। किया जो पहिला मिलनवा चाहो देखो ये गीत सैकड़ों बार भइल बा, यूट्यूब वाला भाई लोग चढ़ौले बा। लेकिन आज ये गीत के तू नया कर सके तरु कैसे अपन भाव से। यह गीत एगो ऐसा बा कि सुनत सुनत लोग पाकल नहीं खे आज तो कितना गीत आवेला भैया 10 दिन के बाद सुने के मन ना करे। लेकिन ये गीत बा कि हम अगर मर भी जाई तो गीत ना मर सके। तो तू गीत के नया करबू कैसे है ना। देखो अपन एक्टिंग करके जितना यह गाँव में भाई लोग आइल बा, जितना गार्जियन मुखिया जी आइल बानी, प्रमुख जी आइल बानी, सब लोग तहरा के अगर चंदा कर देवे 5500 रुपया एगो फिल्म बन जाई गोलू राजा के, हीरोइन बनबू तो गीत के नया कर देबू अपना भाव से। कि आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा, अमन शास्त्री जी देवापुर से। सुनी सुनी भगवान सब बतिया बैठिए के कहबू। अच्छा इहो सोचले हुई। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। अब डायरेक्शन करी हम चलो होने जेने माई बहिन बाड़ी हेने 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 करके सब बात बता देनी तब भूला जालू। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। रही तनी अब केने आइबे कि आज राजा जी के कोरवे जवान हो। आज राजा जी के कोरवे जवान होखे दी। राजा जी के कोरवे जवान होखे दी। मनोज जी, मुकुल मिलर जी। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। तनी आराम से देह घड़ी घाई भइल बिया। अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो।
भैया हमारा दीपू जी देवापुर कार्यक्रम काली पूजा समिति जहाँ की बार 3 नवंबर के निशा उपाध्याय जी के प्रोग्राम फाइनल भइल बा 4 के अच्छा खाली ना रहे तो 3 के हो जाए की कहतिया का राजा जी के ओठावा में ओठ जब बसती भूख भूख बारी हमारा दिलवा के बाती हे मुस्कान है ने आवा भूख भूख बारी हमारा दिलवा के बाती किरत भर लभ के दरियावे में किरत भर लभ के दरियावे में नेहान होखे दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी जिया हमर देखिए बड़ी खुशी के बात भाई एगो युवा खातिर बिहार के सबसे कम उम्र के प्रमुख बानी भैया हमारा विश्वजीत यादव जी प्रखंड प्रमुख उचका गांव के माध्यम से बहुत बहुत हमरा के आशीर्वाद दिले बनी माई थावे वाली के कृपा से पद प्रतिष्ठा और जीवन भर बरकरार रहो यह माई से प्रार्थना करो लड़की कहतिया का रोआ गनगनाई पिया गोरा जब उठाई है रोआ गनगनाई पिया गोरा जब उठाई है ठाकुर मनोज हमरो जियरा जुड़ाई है ठाकुर मनोज हमार जियरा जुड़ाई है इयरऊ बोलू राजा के इयरऊ बोलू राजा के परेशान होके दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होके दी